शूलस्थूलकपालवासुडमरुं व्यग्रो गृहस्थाम्बुजां रमश्रा कोटिविशङ्गडाक्षगुहरामारक्तनेत्रत्रयीं बालेन्दुतुतिमौलिकां भगवतीं प्रत्यङ्गिरां भावयेत् श्यामाभां वेदहस्तां त्रिनयनलसितां सिंहभद्रोर्ध्वकेशीं शूलं मुण्डं च शूर्पं डमरुभुजयुतां कुन्दलामुग्रदमुष्ट्रां रक्ते ज्वानीडजिह्वां जलधनलगायत्री सावित्रीयुक्तां ध्याये प्रत्यङ्गिरां तां मरणरिभुविषव्याधिदारिद्र्यनाशाम् ॐ क्षं भक्षज्वाला जिह्वे करालदमुष्ट्रे प्रत्यङ्गिरे क्षं ह्रीं हुं नमः अस्मिन् होमाग्नौ प्रत्यङ्गिरा भद्रकालीं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि नमः स्वाहा पाद्यं कल्पयामि नमः स्वाहा अर्घ्यं कल्पयामि नमः स्वाहा आचमनं कल्पयामि नमः स्वाहा भूर्भुवस्सुवः स्नापयामि स्नानं कल्पयामि नमः स्वाहा स्नानानन्तरमाचमनं कल्पयामि नमः स्वाहा वस्त्रं वासो ददाति सर्वदेवत्यं वै वासः सर्वा देवदेवताः प्रीणाति देवदेवोत्तमा हे देवता सार्वभौमायै अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक्याः श्री अष्टादशभुजप्रत्यङ्गिरा भद्रकाल्यै नमः सकं जुगं वस्त्रं समर्पयामि नमः स्वाहा सर्वे देवी शिरोदेवी शिखादेवी अवतिदेवी नेत्रदेवी अस्त्रदेवी कामेश्वरी महमालिनी नित्यक्लिन्हे बेरुन्धे भग्निवासिनी महावज्रेश्वरी शिवदूरी स्वरिते कुलसुन्दरी नित्ये नीलपदाके विजये सर्वमङ्गले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये परमेश्वरपरमेश्वर्ये नमः नमो नमः योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावाहां दशमान् धमति चन्द्रमाभामपां पुष्पं पुष्पवान् प्रजावाहां दशमान् भवति एवं भेद योपामायतनं भेद आयतनवान् भवति वृत्तिग्रावणेशुद्धि नमः पुष्पमालिकां समर्पयामि नमः स्वाहा गन्धद्वाराङ्गुरादर्शा नित्यपुष्टाङ्गरीषिणीः ईश्वरीहं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं गन्धं समर्पयामि नमः स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सौभाग्यद्रव्यं हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि नमः स्वाहा ॐ ह्रीं याधा यादवर्ग्यं नैवेद्यम् अमृते अमृतोद्भवे अमृतेश्वरी अमृतवर्षिणी अमृतं श्रावय श्रावय स्वाहा अमृतं भवतु ॐ ह्रीं याधा यादवर्ग्यं नैवेद्यम् याधा यादवर्ग्यं नैवेद्यम् याधा यादवर्ग्यं नैवेद्यम् ऊहीबलसमायुद्धं नाहवल्लिकलेर्युधं कर्पूर्णचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगण्यतां कर्पूरताम्बूलं निवेदयामि नमः स्वाहा पूर्णाहुतिमुत्तमां यजोति सर्वं वैः पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अदो वयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति सांगायै सायुधायै सवाहनायै सपरिवारायै सर्वालङ्कारभूषितायै श्री सर्वालङ्कारभूषितायाः श्री अष्टादशभुजप्रत्यङ्गिरा भद्रकाल्यै नमः एतेषां गन्धपुष्पाक्षतकुङ्कुमफलताम्बूलसहिताम् आद्यावसिद्धा महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा ओं भूर्स्वाहा अग्नये तन्नमः भुवः स्वाहा वायवे